हाय हाय, ले देखे ओ। इहाँ तो सब बिगर लोटा के, बढ़ा ना भैया। इहाँ तो सब बिगर लोटा के बइठे हे, अउ मैं फोकट ओ दतोन ला धर के आ गेंव ओ। सरकार ह स्वच्छता अभियान निकाले हे, घरो घर शौचालय बना हे, इकर रोना ल पारों ते मन बीच सड़क में बाहिर बइठे हे ओ। यहाँ दे गोड़ भर खुंदा गे दाई। का खाए हे, का पिए हे, जसने खाए हे, तसने उलदे हे ओ। नइ पचोन सकों त कार खात होहू कथों मैं हा। एक झन हा तो वो स्वच्छ भारत लिखाय हे, तेकरे खाल्हे बाहिर बइठे रहिसे। ओ चेमन लारा हो। मैं कथंव, कइसे? तुंहर घर शौचालय नइ हे गा? त कथे, हवे वो, हमर घर सियान ह छेना लकड़ी धर दे हे कथे। आधा तो अइसने मन के मारे हमर सरकार के सरी योजना सत्यानाश होत हे वो। हो, हमर घर वो नतनीन बहू आहे। हो, वो हला कथंव, वो सैंडल पहिर के तो बाहर रंधनी खोली म खुसरथे, भात रांधथे। गाय ला वाला दुनिया के मन ह टिकान में देथे, त वह कुकुर ला धर के आय हे, भूरी कुकुर अतकी बड़। जना माना कुकुर के छेना थोपही तइसे ओकर गुहू के। हाँ, खरखराही त पता लगही ओला। तेकर ले ते मनखे के मारे कपड़ा नइ बदल सकस वो। वाह, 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 टक, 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 टक देखत हे, वाह। वह बरेंडी में चढ़ के चिल्लात खात हा। हम नी समझबो रे, सियान होतन सब समझतन बेटा, का नी समझबो। ये देख का करबे, हमर सेफ्टी ले देख आधा बने, आधा ईंटा आय रही, ततके में पार्षद चुनाव आगे। अब नवा पार्षद हे ते आधा ईंटा ल मंगवाहूं कहिके हे। ले दे के 3 फीट ऊंचे हे हमर सेफ्टी। बइठथन त गली के मनखे मन दिखथे। टूरा मन हमला टाटा करत रेंगथे। उंकर डर में का करबे, मैं भांठा डहर जाथों। भांठा डहर जाथों त जवान जवान टूरा मन मोला देख के का कथे, "मांग मांग के बरा ल तेहा खाए, ए डोकरी मांग मांग के बरा ल तेहा खाए, अउ लोटा धर के भांठा डहर जाए, ए डोकरी मांग मांग के बरा ल तेहा खाए, अउ जगह जगह भाग मड़ाए, ए डोकरी मांग मांग के बरा ल तेहा खाए।" का करबे, ओकर दुख में एती वेती जाथों दई। आई कोन अस गुड्डी? गुड्डी आ त बुढ़ी आ तो राखी फूट गे हे रे। आई हाय, ते हरस का लल्ली? तोर रोना ल पारा। आई, ते हरस का पप्पी? ओ, पप्पी आ, चुम ले। आई हाय, ते हरस का या फूफू, पाँव परत हों आ? खुशी रा, टंगिया म काट के बसुला म सुधारत हे दुखाही ह। यह उमर में हमला गुड्डी बना हे का, रोना ल पारा ते ह। अइसने हमर घर सियान ह तरिया इस फूफू। हाँ। नहात रहाय ते नहात नहात वा घड़ी ल गंवा डरिस हा। आई। तहू घड़ी चलत रहाय फूफू। हमरो घर सियान अइसने तरिया नहाय ल गिस। हाँ, हाँ, हाँ। खोरबारा महंत हा वो। आई। कामता के पिताजी डॉक्टर के वो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तरिया नहाय ल गिस। पीपर पेड़ में चढ़ के बीच तरिया म कूद दिस। आई। 20 साल में निकलिस। हाँ, त ओतका दिन ले वो भीतरी में काला खाय पिये? काला खाही वो। मछरी कोतरी ल खाइस। हाँ, हाँ। आधा दुर्गा ठंडा करी तेकर पेरा भूसा ल खाइस दाई। आई, त ओतका दिन ले वो भीतरी में काय बूता करत रिहिस होही वो? तुम्हर घर सियान के घड़ी ला चाबी देवत रिहिस हे। आई हाय, तभे चलत रिहिस हे दाई, तोला देखथों त मोला आज ले बिहाव पइत के सुरता आ जाथे फूफू। का हे? आई, बिहाव पइत तुमन हमला 10-10 ठन रुपया। हाँ। अउ एक एक ठन फीता ल धरा देव। हाँ, हाँ। अउ तुमन 40-40 ठन बांट डरे ते हया। त तुमन मारवा कीरा परत ले 10-10 बहिनी ह। हाँ। त 10-10 ठन रुपया एक एक ठन फीता ल देन दाई। आई। हाँ, हमन तीने बहिनी हन त 40-40 धरे। वाह। त वा कब के बात ला ते गुड़ी गांठ पार के धरे सर। हाँ। थारी थारी खात हस, तेला पचो डरत हस। हई। अउ नानचू बात ह नी पचत हे रे। त मैं तोला कहीं कहत हंव? का नी कहत हस? का नी कहत हस? वाह। बर होगे, बिहाव होगे, लोग होगे, लइका होगे, ले तो। परिवार नियोजन घला होगे, तब के बात ला धरे बइठे। तब तरिया नदिया म ते मन ला झगरा लड़हूं के कहा था। ओ सुना, हमर कुम्हड़ा इकर पार फरी तेला टोर के खा डरिन। इकर पेट में बारी उतर गे। वाह। ले देखे, हमन केहेन का ये तुंहर कुम्हड़ा ला, हमार पारा फर जरे कुम्हड़ा कहिके। हमन केहे रेहेन वो, जरे कुम्हड़ा उंकरे पार फरबे, हाँ। उही मन खाही बोझी दिन में आठ बेर हमन ला चीची उतारही कहिके। वाह। आठ बेर ए उतारही कहा। आज ले कहीं बात ला हमन नाम नहीं भजेन, चलो भाई, आपस के बात हे कहिके। वइसने हमार कटोरी साग मांग के लेगे, तेला आज ले लान के दे नहीं हो, चपा के दे, तेला हमन नहीं केहेन। कत कटोरी ल कथस रे? अब कत कटोरी ल कथस रे? ओ कटोरी में नाव नहीं लिखा हे का? यशवंत पटेल, तेला भुला गे? कहाँ जोगाबे रे? घर वाले के नाम लेथा, धारे धार बोहाबे रे। धारे धार बोहाबे रे का? चलो भाई, आपस के बात हे के काज ले हम राम नहीं भजेन। हम जिनगी में कभू सच नहीं बोलेन, ते का झूठ बोलबो? हो, काबर बोलबे? ओइसने हमर कुकरी कर परसार में जाके अंडा ल पारिस। हाँ। तेला लान के दिन बपरी मन नहीं दिन के हमने का हम दिन। ले दफ फेर ले। बीच के ओकर गार ह नहीं रिहिस। तो रोंगल तेला ना हम आज ले केहेन, ना हम कहान रे बाबा। ते आले मांस में कीरा झन पर। हाँ। ओसन कुकरी मुर्गी खवैया घराना नोहन। हाँ। हमन अटल कबीर पंथी अन चौका वाले। ओ, त आते साथ पोटिया में अंडा रोल ला तोर ददा खोजत रिहिस। त तिही ह तो कहे हस रे, कमजोरी बर बने होथे फूफू, दू ठन जमा ले कहिके। हाँ, मरबे ब्लड प्रेशर में पेराबे, भोगाबे, भुगत तबे हमला का करना। अउ कसा? हैं? तुंहर घर बहू ला तो वह गजब पढ़े लिखे हे कथे। हव। त कहीं नौकरी चाकरी में लगिस वो? लगिस हे बहिनी, एसो शिक्षा कर्मी के नौकरी लगिस हे वो। बने होगिस हे वो। ए साल शिक्षा कर्मी में लगे ते मन फोकट में लगे हे। हाँ, तोरे के फोकट में लगे। सरकार ह भले शिक्षा कर्मी के नौकरी ल फोकट में लगावत हे दाई, हाँ। फेर वो अधिकारी मन दलाल पोसे। आई। हमर घर वह दलाल आगे रहा। हाँ। 1 लाख रुपया दुहू त तोर बहू शिक्षा कर्मी के नौकरी लगाबो, हाँ। नी दूसरा के बहू लगा देबो का। हाँ। का करबे, डर में बियारा ल बेचेन, अउ बहू ल शिक्षा कर्मी के नौकरी लगावन हो। नहीं रो रमशीला, छाती में पथरा लदक बेटी। लद गे रहेंव, फूफू ढुल जाथे रोगहा। माटी ढेला ल चपक। उल चपके रहेंव, जड़ी पानी में घुर गे वो। त टूरा का करथे? का करही बहिनी? जब ले बिहाव होए, तब ले डइकी के बस में होगे रोगहा। आई, त दुनिया ह त अपन बाई के बस में रथे, का परोसिन के बस में रही वो? वाह। तहूँ त अपन जमाना में रहे होबे दाई, अपन आदमी के बस में। हम ह रहेन, वो रहेन, नी रहेन के हम निकान हम रहेन। हाँ। फेर अइसन आगी लगात ले नी रहेन। आगी लगात ले नी रहे, त टूरा का करथे? का करही बहिनी? डराभर होय रोगहा, डराभर। आई दू पहिया, चार पहिया या? बिहाव नी हो रही त दू पहिया रही दाई। हाँ। बिहाव कोइल चार पहिया होगे। आई। बस, बाई बर स्कूटी ले दे। हाँ। दिन भर डइकी ल डोहरात रोगहा। हाँ, हाँ। बाई जइसे कहा तइसे लानाथे, लेगाथे, भर, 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 भर। हाँ। मोला कहूँ डाले जरे कबे, त ते टेम्पो म आबे दाई कथे। वहाँ तीन गोड़िया में या? पाई गे वो, आजकल के टूरा मन ला मोबाइल होना, बाई होना अउ बाइक होना, दाई भर नी होना, खाता हमन ला। काकर भरोसा तीन परसा पात हो रे? त बहू बने चाहा पानी बर पूछथे नी वो? का चाय पानी बर पूछही फूफू? चाय, चाय, चाय खादा तक बर नी पूछे दाई। त कहीं खाई खजाना लानथे त देथे नी वो? नहीं दे बहिनी, नहीं दे, कहाँ पाबे? हाँ? कहीं कुछु लानथे त भीतरी म खुसर के दोनों झन बोसथे। हाँ। झिल्ली बाजथे त जानथों बहिनी। हाँ, हाँ। कहीं खावाथे खाता हमन ह कहीं। त का खाहे, का पिए हे, तेला कइसे जानथस? बिहनिया अंगना बाहर एक बेर देखथों फूफू झिल्ली मन ला। हाँ। जलाराम, मोर हिरदय जल जाथे वो। जलेच के वो, जलेच के। क्रैक जेक, मोर मति क्रैक हो जाथे यार। पगला जाय के रमशीला। 50-50, फेर दाई ल आधा दे देन के निकाय खाता हा। बंटवारा नी दे देस रोगहा दवात हे ते। डर्राथों बहिनी घर चानी चानी झन हो जाय कहिके वो। हमरो घर बहुत आंगनबाड़ी में लगिस हे रमशीला। आई लगिस हे? हाँ। आई? ते बहू आंगनबाड़ी जाथे ती पोटिया गांव कर जवान जवान टूरा मन ताना मारथे वो। कइसे वो? का कथे? हाँ। 4000 के तनखा, 5000 के साड़ी, हाय रे मोर आंगनबाड़ी कथे वो। हाँ। बहू लाज के मारे मुड़ी ल नहीं उघारे रमशीला। हाँ, हाँ। एक दिन त गौरा चौरा म झपा गे रे। का करबे, सब हलाकानी ते हे फूफू। ए दे हे बापरा हमला लेटर दे रिहिस हे। कोन हे या? ममताज हव। आई? त वो मुमताज ला लाज नी लागे, न तोला शरम नी लागे रे। यह उमर में तुहर लेटरबाजी मोहब्बती चलत हे। आई, आई, वो आई, आई। मुमताज के बाई जानही ते का दिन चुंदियाही तोला। आई, हमर ममा फूफू के भाई नो हे या? भाई ए? तो? आई, हम का जानन दाई, हम का कहत रहेन, कहीं लटर पटर चलत होही कहत रहेन। आई, खबर दे रही बपरा हे, आबे वो। हाँ। हमर पोटिया महोत्सव करात हन। हाँ, हाँ। अइसे कहिके। हाँ। ते खबर ला पा के आवत रहा। हाँ, वा। वही दे कर पुलगांव चौक में आए रहा हूँ। हाँ। मोटर गाड़ी मन सफा रुक गे रहा। हाँ। कोनो नी नाहकत देख के मैं धुसुर धुसुर नाहक देंव। आई। पुलिस वाला मोला देखिस। हाँ। फुर फुर सीटी पारिस। हाँ। नहीं सुनेंव। ओ पार नाहकेंव तान पुलिस वाला मोर चेंच ल धरिस, का कहाथे, "ए डोकरी, चार चार सीटी पार चुका हूँ, सुनती नहीं हो क्या?" कहा। आई। मैं कहेंव, "बेटा, जवानी में एके सीटी में पलट जात रहेंव रे।" अरे, तोला लाज नी लागे? वो जवानी के बात ला पुलिस वाले ल बताथस। का करबे, सब हलाकानी हे। ओ दिन ओइसने नाती टूरा सन छट्ठी में जात रहन। हाँ, हाँ। हमर फटफटी रोक ले रहा। आई। का कहाथे, "साइड करो, साइड करो, कागजात दिखाओ, लाइसेंस दिखाओ, ये इंडिकेटर क्यों नहीं बर रहा है?" तोरिया। सियान आदमी के इंडिकेटर बरही रे। तभे त कथों दाई, कब ले एकर पाछू के इंडिकेटर शुरू हो गे हे कहिके। आई, फटफटी के ल कहे वो। हाँ। "कागजात दिखाओ, लाइसेंस दिखाओ" कहे। हाँ। सफा कागजात ला देखाएन त "प्रदूषण कार्ड कहाँ है?" कहे। काला कथे प्रदूषण? धुंगिया निकलथे तेला प्रदूषण कथे वो। आई, सब हवा छोड़थे तेला वो। कहो। हाँ। हम केहेन प्रदूषण कार्ड नहीं बना हन बाबा। हाँ। त 200 रुपया जुर्माना पटाना पड़ेगा कहे। तहन सबके हवा छोड़ई बंद हो जाही कहे। कोन जानी दाई, हम केहेन बड़े बड़े फैक्ट्री मन के गुंगवा निकला तेला कोन रोकी? हाँ, हाँ। खेड़खेड़हा टरक मन धुंगिया छोड़ा जात तेला कोन रोकी? हाँ दाई। मान लो धोखा से कोनो मनखे के प्रदूषण छूट गे, त ओकर माथा म टिकिया ल चिपका देबे का के? बने केहे वो। का करबे वो? भाई गे वो, हमरो घर खोरबारा महंत के मारे काला बताबे वो। आई, कइसे होगे तुंहर घर, फूफा बीत गे का हो? टर्रा दोखी, आजकल तो तोर फूफा भुलकड़ू हो गे हे या, गजनी बरोबर। कइसे वो? कइसा माल ला मड़ाए रही तेला भुला जथे। हाँ। तरिया डहर जा सियान कबे त वहाँ खेत डहर मसक देथे। आई? एक दिन बजार में इसने आलू पसरा म आलू छाटत रहंव। हाँ, हाँ। तोर फूफा आके मोर मुहूँ ल मुटुर मुटुर बोक बोक देखे। आई? मैं कथंव, "कइसे सियान? हाँ। आज ले ते मोर मुहूँ ल नइ देखे हस वो?" त का कहय? हाँ। "आपको कहीं देखा हूँ ऐसा लगता बहन जी," कहय। हाँ। वा, तोला बहन जी कहय? मोला बहिनी कहय। आगी लगावंव, सुनो मान खेल वो। अउ तुंहर घर दमांद अब तबला बजाय ल जाथे वो? नहीं जाय, फूफू हूँ निचट सुधभुलहा हो गे हे। भाई गे वो, जहाँ 61-62 होथे तहन ओइसने ताय। भाई गे, कहीं सामान ला मंगाबे, तंतेक तंतेक कर डरथे। हाँ, हाँ। आए के बाय मड़ा डरथे। ओ दिन देखना, वहाँ फटफटी निकालत हो, कहिके वहाँ घर के भैंसा ल निकाल डरिस। आई? फटफटी में बइठत हो, कहिके वहाँ भैंसा में बइठ गे। आई, आई, आई। हैंडिल ला धरत हो, कहिके भैंसा के सींग ला धरे रहा। हाँ। अउ किक मारत हो, कहिके जब तो भैंसा ल एक लात मारिस। हाँ, वा। भैंसा रहे त एकदम बोमिया गे फूफू। अरे तो रोनल पर हा, झचका चमका के मार डारबे, तोर मारे हमर हवा पानी दुनो गोल हो गे दई। का करबे बहिनी, भैंसा रहे ते दउड़त दउड़त बीच तरिया म लेके चभरंग ले बोर दिस। बाँच गे वो, रांड़ी हो जाथे रमसीला। हाँ। खाली हाथ ला कोनो डउका मन नइ थामे वो। भाई गे दाई, ले दे के बाँच के चोरबीर चोरबीर आइस। हाँ, हाँ। अब आई त बने करिस, त अपन पैजामा ल नी पहिनतिस। हाँ। त अपन पैजामा ल छोड़ के मोर छाया ल पहिर के निकलत रहय। अग्गी लगाओं ओकर चाला ला वो। का करबे? अउ कस फूफू, आय? ते कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बन जाबे ते कइसे करबे या? मोला कहूँ एक दिन बर मुख्यमंत्री बना दिही ना, हाँ। जत्तेक दारू भट्ठी तेला उखेड़ के अइसे जगह फेंकतेंव वो, आई? जिहाँ खोजे मनसे नी मिले। त भट्ठी तो लगा करत हे। का नी करत हे, का नी करत हे? आई? घर घर ला बर्बाद करत हे, ते नी देखत हस? हाँ। लइका नी सियान, सियान नी ते लइका, काकर घर ह छूटे हे दारू पानी बिगर वो? हव दई। 12 साल, 15 साल के लइका मन दारू भट्ठी जात हे, ऊपर ले गांजा झिकत हे, त इकर जिनगानी कतका दिन के रही वो? एमन तो अइसने झिका जाही वो। अउ जतेक मार काट हो, हुल्लड़ बलात्कार होथे, ते काकर सेती हे? ये दारू पानी के सेती ताय वो। एकरे सेती सब महिला मन परेशान हे वो। हव। उही पाय के मैं कथंव, चलो, सब झन जुर मिल के सरकार से गोहार लगाओ, अउ पूरा छत्तीसगढ़ में दारू भट्ठी बंद करवाव। हाँ। तभे हमर छत्तीसगढ़ के संगे संग हमर सबके घर के कल्याण हे। हाँ। कइसे वो महिला कमांडो दीदी हो? हाँ, उमन समर्थन करत बिचारी मन। मैं तो ओकर टोपी अउ ठेंगाच ला देख के डरात हंव दाई। अउ कसा? आय? अउ तोला कहूँ एक दिन बर मुख्यमंत्री बनाही ते कइसे करबे? मोला कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बना दिही न फूफू। हाँ। त सबले पहिली जतका मोबाइल हे तेला सील लोढ़ा म कुचर देतेंव गो। आई त मोबाइल तोला का करत हे, तोला गाड़ो। आई, का नी करत हे, का नी करत हे? हाँ। जब ले मोबाइल आहे तब ले सब टूरी टूरा मन बिगड़त हे, नी देखत हस? टार दाई, मोबाइल के अला बड़ सुविधा हो गे हे। वाह। कतको दूर के सगा सोदर सन 2 मिनट में गोठिया ले, बतरा ले, हाँ। सोर पता पूछ ले। हाँ, दुरिहा गोठिया बर निकले, उही कर बर नी निकले। जब ले मोबाइल आहे तब ले वो हमर घर नातनीन टूरी। आई, वह पढ़त हे तउन ह वो। भाई के दाई, दिन भर मोबाइल में चिपके रोगही। हाँ। बस मोबाइल ला धर ले, धाई ऊपर, धाई नीचे, धाई ऊपर, धाई नीचे। कइसे रहि रहि के ऊपर डहर जाथस वो केहेंव? हाँ। त का कहय? टावर नइ हे ना दादी कहत। ले, ओकर टावर के मारे पूरा हमर घर भर के पावर खराब हो गे। त कनवा खोरवा दमान भिड़ा के भौंरा नी दे, दुखही ला दंवत हे ते। काला भौंराबे वह, दिन भर मोबाइल में चिपके रोगही वो। सेप्टिक खोली तक में आ जाथे रोगहा। हाँ दाई। समय कुसमय ला जानना चाहिए, राहत जांव त नी जांव कि। ऊंचवा बू बू करत रथे। हाँ। काय वाइब्रेशन वाइब्रेशन कथे, हमला नी आय केहे ल। एला कथस ओ, तबला बजात हे टूरा बीजे ओ। हाँ, हाँ। हो, गड़ौना ह एक दिन लेटरिन रूम में को जनी अपन बाई सन गोठियाय, का दूसर के बाई सन गोठियाय, वो मोबाइल ला धर के खुसरे रहय। आई? मैं कथंव मोर पेट मुड़ बिगड़ गे हे रे बीजे, ते निकलते बेटा, अइसे कहिके। हाँ। नहीं निकलिस बाप के बेटा। आई? हो, उही करा मैं खड़े खड़े चोरो बोरो हो गेंव वो। हाँ। हो, एड़ी ल खाल्हे उतर गे। आई। मैं कथंव खुसरे रह रे, मोर काम तो सरक गे रे बेटा, केहेंव, का कथे दाई? का करबे वो, वइसने एक दिन आधा रात के उठेंव। हाँ। 2 बजे रात के टूरी वा चद्दर भीतरी सुते सुते गोठियात रहा। हाँ। बता, अब 2 बजे रात के चद्दर भीतरी गोठियावत हे। काय मुसवा के झांके त टूरी गोठियात रहा या। एकरे बर निकले मोबाइल हो। ले भला बता, अब 2 बजे रात के फोन आही त का करही, आय? हाँ। या तो उधार वाले कही, नहीं त जुगाड़ वाले कही दाई। बता। अब का करही? ओला कहूँ टूरा सन इश्क हो गे होही वो, ओकर मोहब्बती नैन मटक्का चलत होही। को जनी दाई। भाई गे वो, ये मोबाइल के निकले ल कतको टूरी टूरा बिगड़त हे। हव। सगाई हो जा रथे तभो ले उढ़रिया भाग जात हे। रोगही रोगहा मन। भाई गे वो। दाई ददा के नाक ला काटत हे। का करबे वो, सब हलाकानी ते हे। अउ कसा? है? तोला तो वहाँ महिला कमांडो में भर्ती की सुने हंव। वाह, हम तो कमांडो मन के लीडर हन या। काला कथे लीडर हो? माई मुड़ी सियार रथे ते लीडर कथे रे। आई त तुमला का का मिले हे हो? हमला लुगरा दे हे, टोपी दे हे, सिसरी दे हे, फेर मुड़ भर के ठेंगा दे हे। त कतका बेर ड्यूटी बजात हवा? आई, 8 बजे, 10 बजे रात तक ड्यूटी करथन दई। माई लोगन के जात 10-10 बजे रात ले घूमथो ये। वाह, त 10 बजे रात ले दरुहा मन किंजरत रथे। हाँ। ओमन ला ओइला लेथन त हमन ओइलथन। आई त तुहरो घर के त आगू अब्बड़ शराब पिए। वाह, पहिली पियत रहिस फूफू। जब ले हम कमांडो बने हन ते बखत ले पियई ल छोड़ दे। आई कइसे? वाह, कई घांव हमर घर के पी के आय नहीं। हाँ, हाँ। त वह आधा अंग्रेजी आधा हिंदी में गोठियाय। कइसे? एक दिन पी के आ ले रहे, वो का कहत रहे? हाँ। ए, वाटर में मछली, मछली मीन्स फिश। हाँ। मैं मछली धर के लाने होते हरदी मिर्चा पीस का। आई, वो अंग्रेजी झाड़े वो। हाँ, ठेंगा म हुदरे ते दिन ले सुधर गे। आ तुहर घर वो तोर नाती टूरा के बिहाव करे राजेश के? आई, ओकर बिहाव तीन बेर कैंसिल हो गे फूफू। बने आर्गन बजाथे वो। आई, तीन घांव कैंसिल टूरा के बिहाव। कइसे? ले देख, पहला बिहाव तय करे। हाँ। ते तीसरा भांवर परत रहा। हाँ वो। अचानक बहू के पेट पीरा उमड़। आई, आई, आई। तुरंत 102 ल फोन करे। हाँ। उई उई करत आइस। हाँ। सुई सुई करत लेग गे। हाँ। जाते साथ डिलीवरी। हाँ। 3 किलो के मंजन के गोला। त दूसरइया बिहाव कइसे करे? दूसरइया बिहाव तय करेन फूफू। टूरा रोगहा जिद कर दिस। हाँ। घोड़ी में बरात जाहूँ, घोड़ी में बरात जाहूँ कहि। हाँ। पूरा पोटिया ल खोजेन, एको ठन घोड़ी नी मिलिस। हाँ। टूरा के मन मड़ाए बर कहि गदही ल धर के ले आनेन। हाँ वो। अब गदही म बरात चल दे। बरात ह घर के मोहाटी कर गे रहय। कते उदबिरिस टूरा ते गदही के पूछी म चुचुटिया फटाका ल बांध दिस। आई। माचिस ल मार दिस। हाँ। फट, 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 फट फूट गे। आई। गदही झझक गे। हाँ। टूरा भड़क गे। गदही टूरा ल धर के भगा गे। हाँ। 3 दिन ले उही डहर रहि गे। अब 3 दिन गदही सन रही, तेला कोन लड़की शादी करही? आई, त तीसरइया बिहाव ल कइसे करे? तीसरइया बिहाव ल तय करेन फूफू। हाँ। बहू बने पढ़े लिखे रहिसे। बने सुशील सज्ञान हो गे रिहिस होही वो। हाँ वो। हाँ। ते साखोचार चलत रहय। हाँ। महाराज बपरा साखोचार ला शुरू करिस। हाँ। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। हाँ। गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता पनही देखो कुकुर मत ले जाए स्वाहा। आई। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष थथर मथर स्वाहा। आई। थथर मथर करिस तहन टूरा भड़क गे। हाँ, हाँ। साखोचार के उच्चारण ह समझ नइ आथे कहिके। महाराज घलो टेंशन वाला रहय। आई। तोला साखोचार पढ़े ला आथे ते तिही पढ़ कहि दिस। का करबे साखोचार ला टूरा ह पढ़ दिस। भांवर ला महाराज ह किंजर दिस वो। भाई गे वो, ये मोह माया चारे दिन के रमशीला। हव। ए दुनिया म राम के नाम सार हे। हव। बाकी मोह माया सब बेकार हे। हव। तेकर ले अइसे करतेन का या? कइसे या? चल न महिला रामायण मंडली खोल लेथन। आई। गांव गांव रामायण प्रतियोगिता होथे। हाँ। दान के दान अउ इनाम के इनाम। हव दई। या सुरेश निर्मलकर कर ह त वहाँ रामायण पार्टी चलात हे रे बैरी। आई? हाँ। डिपरापारा से हो? त या, कुलेश्वर ताम्रकार ह जाथे। आई त चला, वो डिपरापारा चलाथे त हमन खाल्हेपारा चला लेथन। चल ना या। ले त रिहर्सल कर लेन का या? चल ना, सेटिंग कर लेथन हम मन ह। ले त दई रिहर्सल कर लेथन। लखन सिया रामचंद्र शंकरी हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों। हो। सरस्वती मानस मंडली, ग्राम कुर्रू टोला के तरफ से। हाँ। सादर प्रणाम हे। प्रणाम हे। लखन सिया रामचंद्र शंकरी हरि ओम। आज ले तुंहर बर दाई, तुंहर लइका हो गेन वो। दाई वो। डिंगी डिंगी टिकी टिकी डिंगी डिंगी टिकी। रोना ल पारा। लड़रिया बेंदरा कूदथे का रोना ल पारा ते हंसवा घलो डरही दाई। इकर घर झन जाबे मैया, ऊकर घर झन जाबे मैया, गौंटिया चाउर में बूड़ दिही वो। आज ले तुंहर बर दाई, तुंहर लइका हो गेन वो। दाई वो। डिंगी डिंगी टिकी टिकी डिंगी डिंगी टिक। आई, आई, आई। अइया, कब ले मुंडी हो गे हस? आई। तो रोना ल पारा रे मुंडी, नांगिन बरोबर डसथे दाई। झउहा बोहई के मारे सब मुड़ी चंदली हो गे हे दाई। हमर कुरा ससुर ला गंगा ले गे रहेन, ती बेका चुंदी ल दे दे हन वो। लखन सिया रामचंद्र शंकरी हरि ओम। राम कथा की मानस प्रेमी सज्जनों। हो। भगवान राम जौन हे तौन हे भैया हो। तौन हे भैया हो। तो हो। इसी खुशी प्रकार से। हाँ। उसी खुशी प्रकार से। हाँ। भगवान राम। हाँ। जौन हे तौन हे भैया हो। हाँ, त रे जौन हे तौन, घेरी बेरी जौन हे तौन कथस। यहाँ आगू में वहाँ पेटला पेटला, भोभला भोभला निर्णायक बइठे हे, नंबर तो कट जही रे। तो हाँ। सज्जनों, हाँ। इस प्रकार से हाँ। तो हाँ, त रे तो आ, नांगर फांदे हे का रोना ल पारो ते, तो, तो लगा हे। तो त आगू डहर ल नी कहस? तो तो रोना ल पारा लोटा मारिहा, तोर पोटा छरिया जाही। इस प्रकार से हाँ। तो माताओं। हाँ। तो त आगू डहर ल कहना वा। सज्जनों। हाँ। इस प्रकार से हाँ। तो भगवान राम ला। हाँ। 14.5 बछर के थुथी मुथी, 14 बछर के बनवास होगे गा। हाँ, बनवास होगे गा। तो का बताओं रे? अयोध्या वासी मन कहाय वो। का कहाय वो? तो राम रामायण तिहां कुकुर कटायन, हमला चाबे रे चबरहीन। एकरे बर बलाय हस रिहर्सल में। आगू डहर ला कावा कथों त तो लगा हे का रोना ल पारंव ते। तो इस प्रकार से हाँ। भगवान राम ला 14 बछर के बनवास होगे गा। हाँ वो। तो का बताओं रे तोतवा? अयोध्या वासी मन कहाय वो। का कहाय वो? तो तोला ठेस दूहूं मैं जादा में। हत रे कैकई कहाय। गारी देवाय वो। तो बताओं रे। तोर खटिया रेंगे रे कैकई कहाय। तोर मुर्दा निकल जाय। जानो मानो राम लक्ष्मण ला हमी बनवास देन, तइसे हमरे डहर अंगरी ल फोरथे दाई। ले त दाई, आगू कथा ल तिही बता। का कथा ल बताहूं रामशीला? हाँ। ये जिंदगी के कोई ठिकाना नहीं हे। त का गोल्लर सही भूकरथस रे, बने हुंकारू नी दे। हाँ। ये माटी के चोला एक दिन माटी मिल जाही। एकर कोई ठिकाना नहीं हे फूफू। कोई भरोसा नहीं हे वो। चोला माटी के घेरा, एकर का भरोसा। चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा। चोला माटी के घेरा। श्रद्धालु ताली बजाएंगे। गांव गांव तरिया, गांव गांव कुआं, ताली नी बजाही तेकर मुड़ी में होही जुआं। द्रोणा जइसे गुरु चले गे, करण जइसे दानी संगी, करण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी। चोला माटी के घेरा, एकर का भरोसा। चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा। चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा। चोला माटी के घेरा, चोला माटी के घेरा, एकर का भरोसा। चोला माटी के घेरा। कहे कबीर सुनो भाई पूतों, पियो खाओ और मस्त सूतो।